कम्म करदे हे, लेकिन मैक्सिमम लीडर जेह्ड़े हे, ओह् अपनियां अपनियां कॉन्स्टिट्यूएंसियां। वर्कर पिछड़दा गेआ, वर्कर दा कम्म निं होआ, वर्कर नराश होई गेआ। दूए ग्रुप ने मिगी ढाने आस्तै बहुत कोशिश कीती। इक बारी गायकवाड़ साहब आए थे, ब्लाक प्रेसिडेंट दा चुनाव। सिर्फ अपने 40 बंदे तक नहीं मौजूद रखने। जिस चौक च, जिस चौराहे दे विच जेह्ड़े बी चार साथी मिलनगे, भई राहुल गांधी ने इत्थों निकलना। यादाश्त बननी चाहिदी है भई जमीन दा रंग भी राहुल गांधी देख ना सके, इन्ने लोगों दा कट्ठ जरूर होंदा। इतिहास बनाए दा। ओह् राहुल गांधी जेह्ड़े स्वर्गीय इंदिरा गांधी और जी उम्मीद है इस दौर दे विच दोबारा जेह्ड़ी सरकार बननी, ओह् बननी हून कांग्रेस दी ऐ, दमाग च लोकां दे जेह्ड़े 50 नमस्कार, तुस दिक्खा दे ओ गुलिस्तान न्यूज़ डोगरी। इस बेल्लै में मेला ग्रां दे बिच ऐं। मेरे पिच्छें एह् जेह्ड़ी भीड़ दिक्खा दे ओ तुस, एह् कांग्रेस पार्टी दी इक मीटिंग चला दी भारत जोड़ो यात्रा गी लेइयै, जेह्दे बिच मुक्ख परौह्ने अज्ज आए दे पूर्व मंत्री ते कांग्रेस दे वर्किंग प्रेसिडेंट रमन भल्ला होर पूर्व मंत्री न। और अज्ज इस मीटिंग भारत जोड़ो जेह्ड़ी राहुल गांधी हुंदी यात्रा ऐ, उसी लेइयै एह् इक बड़ी बड्डी बैठक जेह्ड़ी एह् हीरानगर दे ब्लाक दी होई ऐ, एह्दे बिच आए दे न। और गल्ल करने आं केह् केह् मुद्दे रौह्ङन और कि'यां कि'यां इस यात्रा दी त्यारियां कांग्रेस पार्टी ने कीती दियां, क्योंकि जम्मू कश्मीर जेह्ड़ा ऐ, एह् पिछले किश 4-5 सालें दा इक ऐसी स्थिति चा गुजरा दा, क्योंकि लोकें गी इत्थै यूटी बनाई दित्ता स्टेट कोला कट्टियै, और ओह्दे बाद इत्थै अदुआं दा एलजी दा प्रशासन ऐ, क्योंकि नुमाइंदगी कोई निं ऐ लोकें दी, लोकल लोकें गी इत्थै पॉपुलर गौरमैंट निं होने दे कारण बड़ी सारियां तकलीफां, मुश्कलातां जेह्ड़ियां पेश आ दियां न। ते इ'नें सारे मुद्दें गी लेइयै गल्ल करने आं पूर्व मंत्री रमन भल्ला हुंदे। भल्ला साहब, गुलिस्तान न्यूज़ डोगरी पर थुआढ़ा मता मता स्वागत ऐ। ते अज्ज तुस हीरानगर दे इस ग्रां च आए दे ते इक बड़ी बड्डी मीटिंग जेह्ड़ी तुसें इत्थै लेई ऐ, केह् मकसद हा ओह्दा? एह् भारत जोड़ो यात्रा जेह्दा राहुल जी नेतृत्व करे और आपूं चल के पूरे हिंदुस्तान दे लोकां दी मुश्कलातां सुनदे होई ओह् समाधान तलाश करना और हर इक इलाके दे, हर इक वर्ग दे लोकां नूं खास तौर दे उप्पर नफरत दी दीवारां खड़ी करने आह्ली सरकारां अज्ज ओह् दीवारां खत्म करने दी जरूरत ऐ। अज्ज नफरत खत्म करने दी जरूरत ऐ और भाईचारे नाल अग्गें बधन दी जरूरत ऐ। ओह् इक चाबी ऐ जेह्ड़ी मुल्क नूं मजबूत कर सकदी ऐ। और राहुल जी नेतृत्व कर रहे न, 22 जनवरी दे कोल काल इस लखनपुर तो जम्मू कश्मीर च एंटर करनगे। सारे साथियों नूं अपील करने ते बड़े लोकां च उत्साह बड़ा ऐ, बड़े बेसब्री नाल इंतजार कर रहे न, क्योंकि जम्मू कश्मीर दी रियासत दे विच जेह्ड़ा भाजपा ने जख्म दित्ते न, चाहे रियासत दा दर्जा खो के, चाहे सानू डिग्रेड करके गवर्नर दी जगह एलजी दा शासन दे के, यूटी दा कोई साढ़े लोकां दी डिमांड यूटी दी नहीं। एह् ओह् गल्लां भाजपा ने कीतियां जिदी किसे ने मंग नहीं कीती। किसे ने यूटी दी मांग नहीं कीती, यूटी दे दी। किसे ने एलजी दी डिमांड नहीं कीती, एलजी ओह्दा शासन दित्ता। लोकां ने रोजगार हटाने दी, बेरोजगारी दी मांग नहीं कीती, इन्होंने बेरोजगारी दित्ती। लोक चाहंदे सर रोजगार होए, लेकिन अज्ज दे दौर दे विच भारत जोड़ो यात्रा जेह्ड़ा राहुल जी ने नेतृत्व जेह्ड़ा संभाल के लक्खां दुनिया उन्हां दे पिच्छे, उन्हां दी लीडरशिप नूं कबूल करदे होई पूरे हिंदुस्तान च जम्मू कश्मीर च आएगी। और असीं चाह्न्ने आं क्योंकि कन्याकुमारी तो एह् यात्रा जम्मू कश्मीर खत्म होएगी और कश्मीर खत्म होएगी, ऐतिहासिक कदम होणगे। साढ़ा फर्ज बनदा कि असीं बढ़ चढ़ कर राहुल जी दा हौसला अफजाई करदे होई उन्हां दा एह् जम्मू कश्मीर जेह्ड़ा खासकर साढ़ा कठुआ जिला ऐ, एह् इक प्रवेश द्वार ऐ, क्योंकि जिसलै थुआढ़े जेह्ड़ी पार्टी दे प्रधान गै न राहुल गांधी होर, इसलै ओह् राष्ट्रीय नेता न इक बड़े बड्डे, और नेहरू गांधी परिवार दा उस ताल्लुक रखदे न। जिसलै उं'दी इक यात्रा जिसलै जम्मू कश्मीर च औग ते कांग्रेस जेह्ड़ी ऐ, क्योंकि कांग्रेस गी इत्थों दी जेह्ड़ी होर पार्टियां जेह्ड़ियां सत्ता च न जां अपने आप गी आखदियां न कि कांग्रेस जेह्ड़ी ऐ ओह् मुक्की गेदी ऐ जम्मू कश्मीर च, एह् किन्ना असर जेह्ड़ा आने आह्ले दिनें च पौग? दिक्खो, एह् इक सियासी मफाद हासल करने आस्तै यात्रा निं ऐ। देश दे हालात नूं करदे होई देश हित च नेशनल इक प्रोग्राम ऐ पद यात्रा दे जरिए। मैं समझदा जेह्ड़े लोक कल तक एह् कैंह्दे सन भई कांग्रेस खत्म हो गई, अज्ज जम्मू कश्मीर दे हालात सारे देखो कि जिस जगह 3 म्हीने च असीं किन्नियां रैलियां कीतियां, लोक बढ़ चढ़ कर हिस्सा ले करदे न, लोक नूं चांह्दे न भई इत्थै बदलाव होए, और बदलाव भाजपा दा सिर्फ कांग्रेस ही कर सकदी ऐ। लोक एह् चीज़ मसूस करगे न पूरे जम्मू कश्मीर दे विच, जगह जगह भी, कोने कोने दे बार्डर दे रैह्ने आह्ले लोक होन, क्योंकि जो लारे, जो जुमले भाजपा ने दस्से न, लोक एह्दे आस्तै त्यार नेईं सन। रिफ्यूजियें दा बहुत बड्डा मुद्दा सी। 30 लक्ख रपेआ मनमोहन सिंह ने देना, इ'नें 5.5 लक्ख दित्ता। और अज्ज तक रिक्रूटमेंट स्कैम जिन्ने निकले, सारे भाजपा दे डबल इंजन दी सरकार च मिले न। लोक रोजगार चांह्दे न। ते डबल इंजन दी सरकार दे बिच रिक्रूटमेंट स्कैम थुआढ़े कोल आ गए, मंगाई इन्नी ज़्यादा हो गई, हर जगह दे बिच लोकां नूं परेशानी, पैंशन लैनी होए ते इन्नी फार्मेलिटियां करदियां। पिछले दिनां कश्मीर च इक पैंशन लैन गेदा बंदा दफ्तर च दम तोड़ गेआ। ते भाजपा नूं एह्दा बी जवाब देना ना। असीं भाजपा, कांग्रेस जेह्ड़ी ऐ, इक आम अवाम दी आवाज़ बन के अग्गें निकलेगी। और मैं समझना राहुल जी दे इस यात्रा दे बिच लोकां नूं जेह्ड़ी उम्मीदां, लोकां नूं जेह्ड़ा भरोसा लोकां ने जताया, कामयाब यात्रा निकलेगी। इत्थै जेह्ड़ा पिछले केइयें सालें दा, जदुआं दी एह् सरकार इत्थों गेदी ऐ, नुमाइंदगी निं मिला दी लोकें गी, ते ओह्दे कन्नै किन्ना नुकसान होआ साढ़े जम्मू दा? जमहूरियत दा कत्ल ते भाजपा ने कीता ना, कि बाकी जगह तुसीं पैह्ले चुनाव पैह्ले करांदे ओ, लेकिन जम्मू कश्मीर च भाजपा ने अनहोली अलायंस बी कीता, लेकिन सरकार बनाने आस्तै अपने कदम पिच्छे करदे न। और मैं समझना कि जिन्ना देर हो गया इस प्रेजिडेंट रूल, एह् किसे चीज़ दा, समस्या दा हल नेईं। जमहूरियत दे बिच चुने होए नुमाइंदे ओह् सरकार बनांदे, ताकि लोकां कोल पुज्जन, लोकां दी मुश्कलातां सुनन, डेवलपमेंट दे कम्म होन, दूसरी जगह च कम्म होए, लोकां दी दिक्कतां केह् न, ओह्दा अल्टरनेटिव सिर्फ इलाके दे नुमाइंदे गै करी सकदे न, ओह् जेह्ड़े चुनी दी सरकार। एह् जेह्ड़ी भारत जोड़ो यात्रा ऐ राहुल गांधी हुंदी, जिसलै ओह् इत्थै आनगे, प्रदेश कांग्रेस दी तरफा उ'नेंगी केह् केह्ड़े मुद्दें कन्नै अवगत कराया जा, क्योंकि लोक पूरे जेह्ड़े जिन्ने बी जम्मू कश्मीर दे मुद्दे न, सारे कोला पैह्लें असें रियासत दा दर्जा वापस लैना। ठीक ऐ। ओह्दे नाल साढ़े लोकां नूं भाजपा ने जम्मू ते कश्मीर दे अवाम नूं जलील कीता। और मैं समझना कि जेह्ड़ा साढ़े डोगरा शासित इक प्रदेश सी, ओह्दी धज्जियां उड़ाइयां न, ओह्दा जवाब मिलेगा। और राहुल जी साढ़े लोकां दी आवाज़ बुलंद करनगे उस तरीके नाल। केह् सनेहा जम्मू कश्मीर दे लोकें गी इस यात्रा गी लेइयै थुआढ़ी तरफा? साढ़ा बस नफरत खत्म करने आस्तै यात्रा ऐ। और जम्मू कश्मीर दे बिच नफरत दी दोबारा भाजपा ने जिस तरीके नाल कीती, इक रीजन नूं दूसरे रीजन नाल लड़ाया, आमने सामने खड़ा करता, बुद्धिस्ट लद्दाख सैपरेट कश्मीर जम्मू दे जेह्ड़े हालात पैदा करते, ओह् चीज़ां नूं खत्म करने आस्तै भाईचारे दी जरूरत ऐ, जेह्दे आस्तै कांग्रेस कमिटेड ऐ। और देश दी कुर्बानी आस्तै कोई पिच्छे नहीं रेहा। चाहे दिक्खो स्वर्गी इंदिरा गांधी होए, स्वर्गी राजीव गांधी होए, ते सरदार बेअंत सिंह भी पिच्छे नहीं रेहा। असीं ओह् लोक न, कुर्बानियां खून बरा करके इत्थै शहादत दे के इतिहास बनाया, जेह्ड़ा कि भाजपा शायद नहीं कर सकी। एह् साढ़े कन्नै वर्किंग प्रेजिडेंट कांग्रेस दे, उ'नें सारा बेबाकी कन्नै दस्सेआ कि किस तरह एह् यात्रा जेह्ड़ी ऐ, जेह्ड़ी भारत जोड़ो यात्रा जम्मू कश्मीर च आ, ते एह् हा सारा हून तक दी इस मीटिंग दा हाल। ते दिखदे र'वो तुस गुलिस्तान न्यूज़ डोगरी, ते देओ मिगी इजाजत। नमस्कार।